राम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो अउ हम मन बहुत बढ़िया हन। जीतू जी देख सको किचन में का करत हे, लाइट ला भी चालू नहीं करे हे। देखो अब का करत हे, सेब छीलत हे और एला छील के, धो के, काट के, काट के धोबे? काट के धोहूँ कहत हे, तो ओला काटत हे। ए चिंटू बर ए ह। तो अभी चिंटू ल दिही फ्रूट्स और हमन ह जाबो घूमे बर, मंदिर ही जाबो। तो मैं निकालहूँ एकाक ठो कपड़ा पहिने बर। काला पहिनों मैं? ये वाले जचही नहीं मोर में, जचही। काला। ये वाले सूट पहिन। जी बोलत हे साड़ी पहिन ले करके, लेकिन ये सूट मन ला ना मैं, हाँ, कहीं कहीं जाए बर ही ले रहे हूँ संगवारी हो, लेकिन मोला पहिने के मौका नहीं मिले हे। मैं, ये देखो, कितना सुंदर है सूट। हंसते हैं कहिके। तो मैं पहिन नहीं पा रही हूँ अब। ए हा ऐसे सूट है जेला मैं मंदिर ही पहिन के जा सकत हूँ, है ना? तो यही पहिनहूँ मैं, हाँ। के बात ला मने में रखे रही कहत हे, तो कोनो डहर जा नहीं सको तो बता भी नहीं सको। नहीं दिखत हे, वीडियो बनात हे तो कम से कम लाइटिंग के तो जरूरत रही ना, लाइट ला बंद कर दे कहत हे। एके ठो बस लाइट ला जला, ए रूम में दू ठो लाइट है तो एके ठो जलाए। ले चल, मोर मया करत हो अभी ना, तो मोर मन के बात ला बता देते हैं, कहाँ कहाँ मोर तीन जगह जाए के इच्छा है। शिरडी। हाँ, शिरडी और पुरी। पुरी, वो तो, हाँ, आगरा। फिर आगरा और चल, चार जगह बता दे, एक ठो बता दे, पुरी ल जोड़ दिए हस त ओहू हवे मन म, मतलब उतना नहीं है, काबर के ओकर वृंदावन। वृंदावन, पुरी जाए बर एकर सेती कहत हों संगवारी हो, दू पइत हो गए वहाँ के प्लानिंग करत, लेकिन दो बार हो गए टलत और पता नहीं अब कब जवाही। सर्दी और खांसी। तो सबसे पहली उहें जवाही, ऐसे लगथे पुरिये जवाही, जब भी जवाही। तो ओहर तो जेन हे तेन हे, ओखर अलावा तीन ठो अउ रिहिस तेला मैं बोलत रहूँ, तो मोला ना शिरडी जाए के बहुत मन हे। हमन तो यही महीना में प्लानिंग कर दिए रहे हन, लेकिन नहीं हो पाइस। एकर कहाँ जाना है, कहाँ रहना है, एकर कोई कंफर्म नहीं रहिस ना, ओखर वजह से सब कुछ ह टलिस हेवे, ओखर वजह से। चलो फिर ज़्यादा बातें ना करते हुए, चिंटू रेडी कर दे और मैं, हाँ, रेडी। नहीं, नहीं, चिंटू रेडी कर दे। अरे मोर बाल कंघी करे में समय लगी, फोरियाए नहीं हमें बाल ना। आज वृंदावन जाएंगे। वृंदावन जाएंगे, ठीक सही बोले बेटा। आज हम वृंदावन का एक रूप देखेंगे यहाँ, प्रेम मंदिर। ठीक, प्रेम मंदिर जाबो संगवारी हो, जांजगीर चांपा के, चांपा नहीं, चांपा त आगे है ना? हाँ, जांजगीर है। हाँ, मत चांपा के चश्मा, जांजगीर के जींस। मोर मोबाइल ला चार्जिंग कर दे रहिथों जी। एकाक ठो रील्स शेयर करबो संगवारी मन, ते मोर इंस्टाग्राम ला फॉलो करो संगवारी हो। मोर इंस्टाग्राम आईडी बता, बता, जानथस कि नहीं? नहीं, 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 बता, बता, बता। बोल संतोषी गंधर्व। हाँ, एस गंधर्व। मैं कहूँ एक कंगन तो तुम लइयो दो कंगन। अच्छा। मैं बोलूँ कछु नहीं तो बोलो कछु नहीं। मोर मिठिया तो वाली मस्ती कर ली है बिटिया, मुझे भी खिला दो तो। मुझे भी खिला दो ना बाबूजी, एक खिला दो प्लीज, प्लीज मॉम, एक खिला दो तो। खा बेटा, बहुत कमजोर हो गया तू, खा। खाओ ना। चल तो खा, चल खा तो कमजोर हो गया। मॉम आपके लिए एप्पल और लाएगी, खिलाओ। चल खा तो। आज पपाया भी लाएंगे, चलो। मम्मी, एक खिला दो ना मम्मी। खाना इसको। आप तो मेरी मैया हो, मेरे हाँ बेटा, कमजोर हो गया बहुत। Thank you. Dad बोल रहे हैं आप उनको नहीं खिला रहे हो इसलिए। मेरे मत खिला भाई, आप खुद खाते हो। उतना लोग खाए नहीं। खा लो, ठीक है, बाद में मिलते हैं संगवारी। तो संगवारी हो, देख सकते हो, मैं पहन लियो है कपड़ा ला, और ये पहन के मैं एकदम डूब चुके हूँ। ये देखो, लंबा है, ये दे। तो एखर बर मोला हील पहने लगही, अउ एमा ना आस्तीन नहीं लगे रहिसे, तो राही हर आइडिया देइसे कि फुल आस्तीन के बनवाहा अउ चूड़ी वाले। तो आस्तीन ल ओही लगवाए बर दे रहे हूँ। तो आस्तीन ह होगे थोड़ा से ढीला, काबर कि ये कलाई मेर ले थोड़ा सा टाइट रहतिस ना, तो ये गिरतिस नहीं, ये पूरा गिरथे दे। तो सुधरवा लेबे अइसे बोले रहिस, लेकिन मैं अभी तक ये सुधरवाए नहीं हूँ। और राही के नाम लेथों, ओखर गोड़ ह खजुवाही। और ये नया कपड़ा है, अभी तक एखर ला नहीं निकाले हूँ। ले त निकाल जी स्टिकर ला। और एक बार बस पहिने रहूँ, पहिन के देखे हूँ रील्स बनाए बर। दुकान के नाम, हाँ। तो ये कपड़ा है ना, मोला इतना अच्छा लगिस हे, नानुक म ना अउ अच्छा दिखत रहिस हे, वो हाइटेड है मोर से, तो वो नहीं लाइस ना, तो मोला छोड़े के मन नहीं लगिस हे कपड़ा ला। मैं कहिथों दोनों झन होए पहिनत रहिथन, तो मैं ले ले रहिथों, ओकरो काम आही इसे करके, है ना, तो दोनों झन पहिनथन। अरे बेटा, तो खा, खत्म कर दो, तो तुमको मस्त ना। तो हेयर स्टाइल कइसना करों, का करों, कान के कइसना पहिरों, समझ नहीं आत हे। तो चलो देखथन। एमा रखथों मैं इयरिंग्स। एकदम सिंपल ही रहे के मन लागत हे। कंघी भी अइसने ठीक लागत हे मोला, काबर कि कपड़ा ही हैवी लुक देवत हे, तो सिंपल लुक एकर साथ में अच्छा लगही, है ना। इयरिंग्स क्या मैं ये पहनूं? यही ठीक लगत हे, यही पहन के। हाँ, मेरे बिटिया ने भी ऑर्डर दे दिया, यस कह दिया। क्या मैं ये पहनूं? एकर कॉम्बिनेशन कैसे लगत हे? ये देखो, नीला के संग गुलाबी, फीका गुलाबी। ये कुछ ज़्यादा ही लगही है ना, बड़े बड़े। ये ठीक लगत हे, लेकिन मोला अउ छोटे छोटे टाइप के कान के चाहिए। और एला पहिनव का? रंगा चंगा नहीं पहिनव, मैं अपन बाल ही पहिर। तो देख सकत हो, मैं हा दो ठो इयरिंग पहिन ले हूँ, एक कान में आने आने। और मैं जीतू जी से पूछत हूँ कि कौन ला पहिनव। मैं सोचत रहूँ बाली पहिन लेत हूँ ऐसे करके, फिर मैं कहिथों फिर बाली पहिनहूँ, तो बाली पहिने में थोड़ा सा मोला प्रॉब्लम होथे, पहिनत ले तो मैं। जीतू जी, एक कान ला देख, अउ एक कान ला देख, कौन सा वाला अच्छा लगा? वो पहिन ले। काला? ये वाला। कौन सा? ये पीला है और ये हा व्हाइट और ग्रे कलर। हाँ, दोनों में ही सुंदर, तो दोनों दूसरा दूसरा नहीं पहन सकती ना बेटा, एक जैसे ही पहनना है। आप बताओ कौन सा पहनूं मैं? दोनों में ही। ये वाला पहनूं? Thank you लाडो। होते हैं। आइल पहिन ले भाई। तो मैं अइसने करथों, जब मोला कुछ समझ नहीं आया, दोनों कान में पहिन लेथों, पूछथों मैं जीतू जी तीर काला पहिनों ऐसे करके। वैसे वो ह ज़्यादा चकचक ले दिखत हे, वो अच्छा लगत हे, लेकिन ए हर हे जेन कपड़ा के साथ ए मिरर लगे हुए ना, छोटे छोटे ऐना, ओकर संग में मैच खात हे। तो महूँ एखर बात से फिर सहमत हों संगवारी हो, है ना? सर्दी की प्यार तो सर्दी होती तो आप मुझसे फिर बाद में मिलूँ मैं। ओ दे जी, मोबाइल ला नहीं छोड़त हे वहाँ। इसको बंद कर, बंद कर। मैं फिर से दुकान के चेंज कर लिए हूँ। तो तोर तो नहीं, तोर मैं पूछे हूँ, तहीं कहे हो गई। तो ये वाले ला भी दिखाया ना, तई मन ला इही वाले ज़्यादा पसंद आ गिस हे, तो फिर मैं हाँ पहन लिया हूँ। हमन पहुंच गए संगवारी हो, ये देख सकत हो गेट, प्रेम मंदिर के, श्री श्याम प्रेम मंदिर। और ओती बर फिर से एक ठो ट्रेन नहकत हे, ओ देखो, ओ दे, एहू मेर ले ट्रेन ही दिखत हे। और ए मेर ले रायगढ़ ह 102 किलोमीटर पड़ही। और देख सकत हो पुल बने हे, ओवर ब्रिज, ओवर ब्रिज बोलथे ना जी। मैं और अंशु, ये दे, और आज नवरात्रि के पहला दिन है और उपास है संगवारी हो, देख सकते हो चप्पल भी नहीं पहने हैं, खाली पैर है। बहुत सुंदर दिखत है, वाह। वृंदावन में है प्रेम मंदिर, वहाँ के छोटे से रूप है यहाँ मंदिर के। वहाँ जेन बने है वो मंदिर बहुत बड़े है और यहाँ के ह थोड़ा से छोटे है, बाकी सेम टू सेम है। ये गे है, अंशु ह बतावत है, है ना अंशु, सेम है ना? हाँ। देखो ट्रेन जात हे। तो चलो अब चलथन मंदिर के अंदर में। संगवारी हो, इतना साफ सुथरा, इतना सुंदर दिखत हे मंदिर ह, बहुत अच्छा लगत हे। अउ मोर सलवार, मतलब जेन सूट हे ना, तेन ह बहुत लंबा हे, तो खुंदात रहिस पैर म। मंदिर के अंदर म आए के बाद जेन गेट के पास म ही नारियल मिलत रहिस, अगरबत्ती, फूल, सब कुछ मिलत रहिस हे। तो हमन वहीं पास नारियल, अगरबत्ती खरीदे हन अउ प्रसाद भी वहीं पास मिलत हे। तो जाए के समय प्रसाद ल लेबो। ओकर से पहिली हमन ह अभी पूजा करत हन, जितना भी ये मेरा देवी देवता सब हे, खाटू श्याम जी, तो सबके पूजा करे के बाद म मंदिर, मैं जितना भी मंदिर हे, वो सब ला आप मन ला दिखात हव। देख सकत हो, कितना सुंदर दिखत हे। ओखर बाद फिर मंदिर के परिक्रमा करबो, परिक्रमा करे के भी जगह हे। तो चलो फिर चलथन। और चिंटू देखो आगे हे मोर पास म। चलो फिर ये देखो मंदिर के किनारे किनारे रास्ता हे। तो जीतू जी बोलत हे, जैसे हर मंदिर म परिक्रमा करबे तो पीछे साइड भी पूरा देवी देवता मन के फोटो रहिथे ना, तो इसने नहीं हे कहिके देखत हे। तो फिर आगे हन हमन परिक्रमा करे के बाद म एती बर प्रसाद ले बर। तो सबसे पहली टीका लगाथे, ओकर बाद फिर प्रसाद देथे। मैं, चिंटू, जीतू और गुड़िया आए हैं हम साथ, अंशु। गुड़िया क्यों बोले? गुड़िया दीदी है बेटा, आपकी दीदी है। तो सबको ये टीका लगवाए हैं, प्रसाद झोंके हैं, ओकर बाद फिर हमन बैठबो एक जगह थोड़ा से मंदिर में थोड़ा देर तक बैठना चाहिए शांति से, तो अच्छा लगथे। तो चलो। प्रेम से बोलो, राधे राधे। राधे राधे। प्रसाद मिलिस हे और ये देखो चूड़ी और आलता मिलिस हे। मिलिस धुन ते ले हच? मिलिस, देइस हे प्रसाद में। देइस हे? ये प्रसाद लिए हैं। दो पैकेट। चलो, let's go. कहाँ जाना है अब? अब तो हम घर जाएंगे ही नहीं, हम अब यहीं रहेंगे बेटा, हम यहीं रहेंगे। शाम की रसोई। नहीं जाएंगे तो जाएंगे। नहीं जाएंगे। हाँ जी। अरे यहाँ आओ ना पहले। ए, हे रे तो।